शालू। हाँ? क्यों तेरी नीत हराम में आ रही है यार? के बात होगी ना जीजी? नाश्ता तैयार, ना तन्ने टिफिन पैक कर रख्या। हाँ, घर के दो चार काम होवे, वे भी कोनी होवे के? तो 5 मिनट लागेगी, कर दूंगी। 5 मिनट में कर देगी, इतने में लेट हो जाओ, फिर मन्ने 70 सुननी पड़े है, वा अलग तै। एक बात बताओ ना फिर, रे घर में करण आली मैं एकली, 70 काम हो जावे हैं, थोड़ी बखत तो उठ लिया करो, अपना तो करे सको हो। अच्छा, इब तू नू चाहवे है, कमा कमा के थारा भोबा भी हम ही भरां अर घर का काम भी म्हारे पे ही करवावे। के बात, जमा पागल समझ रही है के? बेबे, तू जब बाहर कमावे ना, तो मैं भी घर का काम करूं, ठाली ना बैठती। तनख्वाह आवे है 150 रुपया हाथ में, एक आधा खर्चा करे है घर में, यो काम काम कोनी होंदा, काम तो मैं करूँ हूँ। फिर क्यों? महीना के महीने तनख्वाह आवे है। ए तो फिर क्यों रो हो जाए, यो काम काम मानी तो कर लिया कर बखत तै उठ के अपना, मन्ने के शान सै। तू के करेगी फेर? हद होगी भाई, तेरे ब्याह ल्या रही हूँ, तेरे लोग के। मेरे ना ब्याह ल्या रही, ब्याह ली तो। अरे माँ देख माँ, ना। के हो रहा है? सवेरे पहले सर पे चढ़ रही है। तू चढ़ रही है सर पे, तो काम तेरा पूरा नहीं पांदा, कहवे मन्ने है। नीची आवाज कर ले, समझ गई? अपना काम एक आधा कर लिया कर खुद। कसूता काम है माँ। कसूता क्या होता? मैं तो ही कहण लाग रही है, दोनों रांडी रंडवे हम कमावां हाँ। एक बात बता ना माँ, इसका धणी सवेरे 5 बजे आवे है, अरे 7 बजे तक तो उसे का काम बणे है। इब मन्ने परांठे तार दे, इब मैं चाय कोन पीऊँ, दूध गरम कर दो, इब कपड़े दे दो, इब मैं नहा के सोऊंगा। क्यों बेबे? क्यों के करेगी? इसका के किमे लागता कोनी, जा कर दिया तो। शर्म कर ले, लत्यां में तै ना लिकड़े। जै इसका लागण लग गया ना, फिर हांडेगी मुँह लकोंती, तेरा बर्दाश्त भी ना होवे। तेरी तो सोच खराब है माँ। खराब कोन्या। क्यों अपने कोन्या खराब है? काम अपना आप करया करे, ठेका कोन ले रख्या। तो फिर न्यू करो, सारे अपना अपना काम आपे ही कर लो, न्यारे हो जाओ, सही रहेगा फिर। या चाहवे है। मैं क्यों चाहूँ, तू चाहवे है। तो फिर जो नौकरी करे वो घर का काम कोन्या करती के? कोन्या करते, एक का काम होवेगा, एक इंसान तै तो चाहे नौकरी करवा लो। इस गाल में 10 लुगाई लाग रही है, सारा डांगर ढोर का भी करके जा सै। हाँ, तू तो तड़के तड़के उठ कण के घर में झांक के आवे है ना, तन्ने बेरा रवे है कौन करे है, कौन नहीं। मैं बूढ़ी होगी, देखती कोन्या मैं। अरे इन छोटी छोटी बातां पर लड़ने की कोई जरूरत कोन्या। क्यों कोन्या जरूरत है? तू तो मेरी मेर में बोलती कोनी। इसने सुनाने या इसकी गलती है? क्या सुनाऊं? तड़के 4 बजे उठ के लागा सै पापड़ बेलना, क्यूकर सुना दूंगी? हाँ, काम तो फिर भी ना करूं। हाँ, ना करे फिर। है तू? 11 बजे मन तेरे भांडे मांजने। 9 बजे पड़ जाए मुंह ने ऊपर न करके। बात सुन, या चाहे 7 बजे सो और चाहे 9 बजे सो, अपनी रोटी अपने आप पोया कर। कोनी पोंदी, अर ना एक भी काम करती। करवा ले। कोनी जाऊं, वे बना रखे, वे खा जाऊंगी, जिसके भी बना रखे हैं। देख लिया, खेत में जाएगा बाबू, बता भूखा जाएगा? बेबे, राड़ तो बाड़ बढ़िया, इसने जितनी छेड़ेगी ना, या उतनी ही चंगरेगी। तने बेरा कोन्या इसके स्वभाव का, एक नंबर की गंदी सै। या न्यू सोचे सै, अक रुपया की धौंस दिखाऊं। दुनिया कमावे है, कोई खेत में कमा ल्यो, कोई ड्यूटियां पे, या दो आन्या की ड्यूटी तै के करे है, म्हारी है ना, इसने इसी तिसी करके धर रखी है। मैं तने कहूँ, इसी बीरबानी ने तो घर में पेल ले, सारा काम करवावे ही धोरे, सुई तै लेकर नाकू ताई। वो तो बड़े नखरे करया करे, आज कुकर खा लेगी 2 घंटे की सड़ी रोटी या। बेरा पट्या, पढ़ाई कितनी जरूरी हो है, दो अक्षर सीख ले है तो न्यू बैग टांग के जा है। तेरी माँ, रोना तो आड़े रह गया, पढ़ी लिखी कोना, आई न की थापू थी मैं। घर का कर ले, बतेरी अंग्रेज बन ली तू। ये बाखर ना हंडे के चाले ना तसले में घाल दे, तका जे तसला, और वो दूध थोड़ा कोर लानी है। हाय माँ, माटी में पाथ रख्या है वो गोबर तो, ये किसका तो लिया तने वो बटोड़ा? सिलगता कोन्या मेरे कान की दीदे काढ़ा है। माए, छोटी छोटी घिया भी लाग रही। माँ तो मैं बनाऊंगा तेरी आज, तने खराब माटी कर रखी तो राखी सै। माँ डांट ले ने। डटू, तने बनाऊं तो आज, तने तो मेरे छाती भर दी सारे कुणबे की। क्या गोली लाग रही है तेरे? क्या तुम्हारा ही भूख है? अरे मारो नहीं इसकी आरती तारू के, और उस मणियारी का 10,000 का सामान एक महीने के भीतर। के बात? के मैं आण लागी, तू के ल्याण लागी उसका तै? इब गाल के मैं टोक दिया उसने। नु कहा, भाई तेरी बहू ने डांट ले, इतना इतना सामान लेगी और रपी दे के ना गई है। कोनी डटू मैं तो, कर लियो के करोगा। ओडू पैरू भी कोन के बे। सुहाऊं कोनी था मैं तो आख्या देखी, और मैं तो ओडन पैरन खातर ब्याह करवायो, मन्ने बहुत शौक है, ठीक है। मैं डांट ली तेरे बेटे ने, आते ही मेरा मेकअप खराब करेगा, पड़ गया मेरे पीछे। अरे ओढ़ना पहरना भी होया करे, हमने बेरा तू सुहागण भागण सै, पर के करे तो तू इस तरह रह, जणे तो फैशन शो में जाना है तने। अरे घर का नहीं देख के चाल्या रे, लुगाई लुगाई ने घर बसाना होवे, आदमी तो कमाण कमाण का होवे। इसी कमाई भी के काम की माँ, जो आपकी लुगाई ने उड़ा पर राख सके, खुश कोन राख सके। अरे तै खुश कोन रह क्या है भी, तेरे खातर तो करोड़ रुपये कमानिया चाहिए था। अरे एक बात बता, तू तेरा बाप के घर ने तो दाऊ नौकरी करया करदी, आड़े आके के तेरे बिजली पड़गी, तू कमा भी सके है बराबर में धणी के। अइयां है डाकी तू, तन्ने चाहे मेरी कमाई, लुगाई की कमाई खाण की औकात है, कमा के खाण की तो तेरी नीत कोनी। क्यों? मन्ने बोलण दोगे के कोई सा? ना, इसका बाप है। इसका बाप है कर गया सब किमे। अरे मन्ने तो ब्याह नू करया था, ले कमाओ है बराबर में कमाओगे, आगे ना घर बढ़िया चालेगा। पर या महारानी तो आके मेरी कमाई का आग लगाण लाग रही सै। अच्छा, मन्ने न्यू और बता दे, लुगाई की कमाई पे पड़ेगा के? कोने करण दूं नौकरी इसने मैं, घरां रहेगी। या नौकरी करेगी तो घर का काम के तेरी माँ का लोग करेगा? अरे मेरी माँ करेगी, अर या भी करके चली जागी, इसका के बिजली पड़ रही सै? देश की लुगाई काम करे, घर ने कमाओ भी है, बाहर ने भी कमाओ है, पर इसका बेरा ना के राम लाग रहा है। इसने तो आपका बाप का घर दिखे था, धणी का तो नू ही लागे सै, आग लगा दूं सब क्यां के। मेरे बाप ताईं जाण की जरूरत कोनी है, पढ़ाई लिखाई का सारा खर्चा लगाया ने, जद कमा के 2 रुपया दे दिया करती जद, अर थारे कन तो 5 रुपया मांग ल्यो ने, जद ही खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू। अरे खाऊ पाड़ू भी नहीं करूँ तो और करूँ के मेरी माँ? अरे घर ने 10 रुपये ल्याऊं, 20 रुपये ल्याऊं, अरे तू 21 बरते पाओ सै। नू देख ले, घर में खर्चा भी हो और माणस भी है, तू एकली ना है। बेटा, चिल्लाए तो के मना हुआ है, खर्चा तो ठाणा पड़ेगा। क्यों लोगां ने तमाशा दिखावे, इन्हें बैठा के समझा ले। बैठा के समझा ली, ब्याह ने कोई 2 दिन कोनी होए, 6 महीने हो लिए, पर इसके समझ में ना आ रही। या तो नू आग लगाओ पीसा के, जणा तो फ्री में आओ सै। जब खर्चा नहीं ठाए जा, हाँ तो ब्याह क्यों करा मन्ने, तो या बात बता दो। चुप रह जा ने, तेरी भी जबान को डटे ने, मरुए वालो था, ओले भीतर चल। माँ, तू तो मार भी लेगी, पण ये देखा डाकी की नहीं ऊपर से डर जाई। तू चल, आदमी के स्यामी इतनी ना बोल्या कर। बुला दी, इसका बाप ने बुला दिया। नहीं, तू लोगां ने तमाशे दिखावे है, आ किसने समझावे है? समझा, अरे समझा समझा के तो पागल हो लिया माँ, पर या समझदी कोनी। एक बात बता माँ, जे या नौकरी कर लेगी तो इसका कोई जोर ना पड़े। अरे इबे तू बूढ़ी ना होई है, घर का इसा डांगर ढोर का काम कोनी, छोटा मोटा काम सै, या भी कर ले, तू भी कर ले। मेरी सुन ले बेटा, नौकरी पर तो जाण कोन्या दूं, मेरा पता घर का काम होवा कोनी, और लोगां पे न्यू कोनी कुहाऊं, अक फलाणे का बहू नौकरी करदी हांडा है। वाह माँ वाह, दुनिया की बहू तो खूब कमाओ सै, उनके तो किते बिजली पड़ी ना, अपने पड़ेगी। कुआं में पड़ेगी, म्हारी ने भी गेरेगा, मैं तो ना जाण दूं। सर पर बैठाओ है, तेरे सर ना फोड़ गया, न्यू और बता दूं हूँ। चल, चल, अगनो, और बहू थी बोलने की कोई जरूरत नहीं है। अड़े इस घास ने खुरचे चाहिए, घर ना ना संभालिए, चाहे उजड़ जाओ वो। क्या हो गया घर ने? तड़के तो सब कुछ ठीक ठाक था। क्या के ठीक ठाक था? दोनों जने झोटिया की ढाल लड़े सैं। मेरे तो को काबू आंदे ने। संभाल ले टिंगर ने। तू कह दी छोड़ रखी घर ने। ये बाहर के काम संभालूं, घर के संभालूं? घर की तो तू ऐसे है। मन्ने तो बतेरा समझा लिया, कोई ना समझ मानदी उसके। तू और समझा के देख ले एक बार। इब जब तई रोलेगा ना बेरा पाटेगा, आ के बात होई सै, के समझाऊंगा? के हो गया आज? के आगे बताऊं, के लड़ाई होई सै? वो बहू ने खर्चा कर दिया होगा, पीसे मांग लिए तो रोण लाग गया। न्यू कह सै नौकरी कर ले, तेरा बाप का घर ना भी तो करया कर दी। ई बहू के टुकड़े पड़ोगे के? फिर खर्चा तो करेगी अगली, बाहर के थोड़ी करके जाएंगे। अर सही कहन लाग रहा सै, नौकरी तो करनी चाहिए। बता दे कितनी पढ़ लिख रही सै, नुए। ना, तू बेहुदा हो रहा। इबे इनकी कोनी बनदी, तो नौकरी पर जाए पीछे तो या उजाड़ देगी, घर कोनी बसावेगी। अरे किम में ना उजड़े, दो पैसे जब घर ना आओगे ना, तो सारी सुख शांति हो जाएगी। अरे न्यू कहा करे, बहू बेटी तो घर में सुथरी लाग्या करे, बाहर काढ़े पीछे तो उनका पां लिकड़ जा है। या इब तो जबान काटे सै, फिर या ऊपर जा जा बोलेगी। तेरी या सोच बेरा ना कद सुधरेगी। आज का जमाना कितना महंगा चल रहा है। अरे घर के सारे मेंबर भी कमाओ ना, जब भी पूरा ना पाटता। तब तो भी न्यू चाहो सै के, अक बहू नौकरी करे, फिर तो एक काम करे, मन्ने भी काढ दे घर तै। आज लग तो काढी ना थी, मैं भी कमा ल्याऊंगी, थारा पूरा पट जा बाप बेटे का। कितनी पढ़ रही सै इसी? अरे के उम्र होली तेरी? झाड़ू पोछे की नौकरी मिल लेगी, जा मार ले जाके। तो झाड़ू पोछे में रपिये तो आवेंगे, थमने तो रपिया तै मतलब सै, चाहे मैं अगले का गोबर ठा के आऊं। ये म्हारे हाथ टिक रहे हैं के धरती पे? किसी किसी बात करने लाग रही तड़के तड़के। सही कहूँ, वो छोरा ने समझा दे, ना तो ढूंढ का नाश हो जाएगा बसण तै पहले। अरे जब बात गलत कहता हो, जब तो समझाऊं उसने, सही कहण लाग रहा सै अगला। अगली तो कोन जा नौकरी पर, धक्का भेजोगी। उसने तो घरां बैठे खाण ने भी चाहिए, ओढ़ण पहरण ने भी चाहिए, और भाई वो बोटली का आए करे हैं। अब बालक सै, तू समझा दिए बेटा, खर्चा थोड़ा कम करे, अर ये काम प्यार तै होया करे, नु छो में ना होया करे। ओ तो कड़िया जाजा लगा था, गाम ने तो नशा दिखा रहा जमा। बसाणा कोनी छोरे ने, देख लिया ढंग मने, नू ना अपना प्यार तै बोल बता। आगे न हो ले, और उसने समझा दे जाकर ना, चल, इसने छोड़ दे, क्यों आड़ा पैंडा छुटवा का खड़ा काम ना करूँ घर का, थारे घर के रोले समटाए जाऊं बस। वो आगे ना जा। आगे ना जा। हाँ भाई, घर में तेरे दो दो टिंगर सैं, हर कोई सा लेण कोनी आ सकै। हाँ बेबे, एक बात बता, कोई सा होए अर ते लेणा आ जाए वो, वो भाई सै, वो पड़्या था, उसकी रात की ड्यूटी थी। मैं कोई बात ना, क्या न ठावे सोखी ने। अर गुल्लू है, वो अपने खेत क्यार में जा रहा था, अर मैं, तू जाने है, मन्ने किसे एक साधन चलाने आओ सै, जा तो मैं तो पाया पाया आ लिया मेरी बेबे लेने। हाँ रे। देवरे नो ले, बगा जागा, वो आण ला रहा पिकअप डाला। अच्छा। मैं न्यू कहूँ थी। हाँ। रात की ड्यूटी करके आता था, के पटमेली पड़े थी। अरे मैं 1 घंटा की खड़ी सूं अड्डा पर। भाई ये चालणा था मन्ने तो, मैं तो आपां आ जी यार फिर। 1 घंटे की कड़े खड़ी होगी तू, होगी होगी 10-15 मिनट। मैं तो आए ना लिया तेरे धोरे 5 मिनट में किसे का लेके पकड़ के साधन। वो तो शुक्र सै वो गांव आले का किसे ने बैठा लिया मैं, और नहीं तो मन्ने भी वार लाग जाए जब कित जाए। न्यू कह दे ना, अक मेरी चालदी ए कोन्या, और रंडारू तेरी चालण ना देंदी। तू भी भाण एक बात बताऊं, किम्मे हो तो कह दे, मैं तो सुन ल्यूं हूँ, पर उन बहुआं ने कुछ मत कहिए, घर ने जाए पाछे, हाथ जोड़ के कहूँ तेरे आगे। क्यों रे, मैं दाब में बसूंगी? ए भाण, तू दाब में कोन्या बसती, पर तू जाणे सै ना आजकल कितना सुथरा टाइम सै। भाई। निरी भली बहू आ रही सै लोगां कै, म्हारे तो भगवान की दया तै सब तै अच्छी खानदानी बहू आ रही सै ना। हाँ, जिब्बे तो तू इतना डरे सै, तन्ने हागणा आवे सै डर डर की। भाई, बालां ने तो कदे डरणा आया कोनी, अर ना मैं डरूं। ठीक सै, बढ़िया है, तू तो आड़े करके पत्ते चार, अर फिर अपना जानती रही अपने घर ने ठाट तै, तेरी तो बहू तेरी मुट्ठी में है। आड़े पाछे हमने ये फिर खेल खिलारी खिलावेंगी, उसके पाछे हम जिम्मेदार सां, तन्ने कौन कहे, तेरे घर आके उलाहना देंगे के हम? करवा जा आड़े पारा पासे। अरे बावळा भाई, दोस्त है रे, जमीन तेरे, बेटे तेरे, बहू तेरे, अरे तेरी लुगाई तेरे, तन्ने क्यां तै डरणा सै? बावळा दोस्त है, रोटी खाया कर। अर जब तन्ने थोड़ा बहुत किम्मे न्यू लागन तो तू मेरे तै सीखिए देख। क्यूकर रह्या कर। ए बेबे, रहण दे तेरे रोब राबा ने, तो हम तो जिसे सां उसे ठीक सां। गुल्लू, देख गुल्लू जाण लाग रहा। अरे गुल्लू, आगे भाई तू खेत में है। बुआ राम राम। हाँ, राम राम बेटा। ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक सूं। अरे, हाँ। तू खेत में एकला ही काम करे सै, बहू ने लिए जाया कर बेटा। ए बुआ, तन्ने आई ने वार कोनी होई सै, देख ले, चमोले गाडण लागी। अरे के करेगी वा खेत में जाके ना, घर का थोड़ा काम हो जाए उन्ने। अरे तू नाली नूली साफ करे, इतना अब रोटी पाड़ ले, सारा आया हुआ किम्मे ना किम्मे, के अचार घालैगा लुगाई का? अचार घालण आली बात कोन्या बुआ, इब बालक सै, वो तो चले जा ड्यूटी पे, उन्ने घर का घणा ए काम हो जाए। और माँ का तन्ने बेरा ए सै, गोड्यां में दर्द रहो है, माँ पे कितना काम बना है। अच्छा रे, हम तो लुगाई ए ना थी। अरे सवेरे 3 बजे उठ्या करते, 10-10 डांगर राख्या करती म्हारी सासू, हैं? और उन डांगरां का दलिया दलिया करदे, घर का खातर चून पीस्या करदे, और चून भी दो दो ढाल के होया करदे, कदे बाजरे का, कदे गेहूं का, और तो और दाल भी दलिया करदे। ए बुआ, तेरा लेक्चर खत्म हो गया हो तो तू मन्ने नू बता, थारे टेम में अर म्हारे टेम में किम्मे फर्क है कोनी? थारा खान पान किम्मे और था, म्हारा किम्मे और सै। तेरी बुआ तो हमने भी दल दे। हाँ, ये राखी तेरी, ये तो जगह कोनी, जिबे तो काम का टल्ली कोनी मारे। अच्छा, बाबू भी ले लिया के लपेटे में? उड़े तो लेने लाग रही है, मतलब लपेटे में, जब तक छाया उस ओडा ना लिया हूँ। घर ने चाल बुआ, चाल किम्मे चाह पानी पी ले। आ जा ना बटेऊणी, कमावणी ए बहुत हो रही है, चाह ठंडी होगी कती। अरे वो गोबर टाल के आई सूं, मखा काट देंगी। सीळी होया पाछे पीर सै ना पी। कित? या धरी ढकी धरी। के करूं, फावड़ा टूट गया, ना तो उस तै टाल दिया करती। और कई बार कह ली तेरे भाई तई, मखा इसने है ना, एक बार वो लगवा लिया उसके, वो के बोल्या करो तम, वेल्डिंग। ओह। लगवा लिया होगा। ईब तो ही बड़ा है। तो माड़ी आराम तै पी लेता, अभी सपड़का मार मन्ने सोची सीळी होगी होगी। और बालक बुलक ठीक सै सारे? हाँ, सारे राजी हैं। तू अपनी सुना। बस माँ मौज हो रही सै। आए। हाँ। किमे बड़े छोटे बैठे दिखै सै, के आंख्यां चश्मा लाग रहा तेरे? बुआ बेटी। हाँ, राम राम बुआ। हाँ, राम राम। किमे पां दाबणे, किमे नेग टहला लेणा, कोई सुथरा ढाल राम राम, राम राम करे सै के बाठा मारे सै? राम राम कर तो दी, इब और के आरती तारूं राम रमी मैं भी। हाँ, ए, तू बहू सै के माला सै? और यो के पहरी सै? छोरे की पैंट पहर के खड़ी होगी। ना, छोरे की पैंट कोन्या, लत्ते ते अपने आप पे ले रही। क्यों? सूट, साड़ी, लहंगे, ये पहरया करे बहू बेटी। ए बुआ, यो ज्ञान ना थारा घर तक राख्या कर। आड़ै आके पचरोले तारण की जरूरत ना है। आ जा है हुए। ए, तमन्ना। तमन्ना की साली, एक बात बता, तै तो थी ए बेशरम लंगवाड़ी, तू भी पहर लिया कर ये पैंट पैंट और छोटे छोटे कुर्ते, देखो सुंडी सांडी दिखे सै। पां तो कोन्या पहरण के, पहर तो घणे ल्यूं। जी तो मेरा भी करे कई बार अक एक आधी पैंट मैं भी ले आऊं। पां तो काट के बनवा ले, है क्यूं उत्ती के बजा रखे सै घर में बेशरम है। हाँ, तू तो हांडी का छोबर ओली पै तारया कर, मेरी मानै है, हवाला ही इतनी है, किसे की कोनी मानती, ना किसे की दाल करती, छोरे की और अपनी तनख्वाह की अक्कड़ है अगली में। तो इन दो आन्या खातर इस नटनी की ढाल इसने क्यों हंडावे सै? हैं, खेती में भतेरा दे राख्या सै राम नै, इसमें भी करके खा सको सो। भुंडी कोनी लागदी तमनै, शर्म कोनी आवै के? अक गाम राम कोनी टोकदा? शर्म तो भतेरी आवै है। और रही बात नौकरी की, ये सरकारी नौकरी सै, अफसर होण लाग री है, जाके नै एसी में बैठ के नै साइन साइन मारै है। ये तू न्यू बता, 90-80 हजार रुपये कुण छोड़ेगा? एक बात तो कहणी पड़ेगी, आजकल लोगां नै इज्जत प्यारी कोन्या, वा उठ जाओ। हे भगवान, जुकाम भी हो गया मेरा तो। लेण कोनी गए, पसीना में पाणी पी लिया उड़ै अड्डा पे। ओए, उड़ै तो सीला पाणी सै, वा टंकी सीले पाणी की सै। और तन्नै के चिंता सै मेरी, आए जा सो पाठा की। कही थी मन्नै तेरे भाई तै, मखा आज आवेगी तेरी बेबे, अर ले आइयो टेम तै। इस आदमी नै सोण तै ही फुर्सत कोनी। खड़ा हो ले, माथा खराब ना करे मेरा। के हाल्लण आ गया? सो लेण दे यार। भूचाल आ रहा है इस घर में, अर तन्नै बेरा ही नहीं। भूचाल तो ल्या राख्या है। किसने ल्या राख्या है? तू ल्या राखी, और के कसर रह गई वे? हाँ, हर चीज में तन्नै तो मेरी गलती दिखै है, अपणे घर क्यां की ना दिखती। तड़के उठ कर ना ड्यूटी पे जाओ, पीसे कमा के दो और फिर भी कुछ नहीं मिलता टाइम पे। मेरी बात सुन ले, इनका है रोला मेरे काम पे। अब काम करके जाओगी तो, अगर ड्यूटी पे जाओगी तो, मैं करूँ ना एक भी काम। रुक जा, रुक जा, शांति का दान दे ले। एक बार रेडियो बटन दाब दिया, बंद करण का किते तेरै सुच है ही नहीं। के मारा तन्नै बगा के, मैं तो इसा लाग्या बस मूधी मर गई। बढ़िया हो जांदा जब बस मूधी मर जाती, जिसमें तेरी बुआ बैठ के आई है। अच्छा, बुआ आ री के? ले राम राम कर आऊं। हो रही है राम रमी, आंदे ही बुआ ने 70 सुनाई है। क्यां बाबत? कपड़े की बाबत। अर सवेरे तेरी माँ ने सुना दी। के बात, इस घर में मैं सुणन खातर आ रही हूँ के? बोल इबे, बोलता क्यों कोनी? मैं आ रहा हूँ सुणन खातर। एक बात, मन्नै आराम तै ठा के नै किमे चाय पाणी पिया करें। सब रात तो ड्यूटी पीटो। चाय पाणी की मना ना है। अपणे ढूंढ में किराएदार आला काम हो रहा है। आओ, खाओ, पड़ जाओ, रात सात दिन फेर लिकड़ जाओ, साबत रात भजन हो जाए मेरे तो। और ऊपर तै या कळ्या, मन्नै थोड़ी कही थी, न्योंदा दिया था, चिट्ठी गेरी थी कि बुआ की तू आ जा, तेरी बाट में बैठा हूँ। उसका बेचारी का कोई वोटर कार्ड का किमे पंगा छिड़ रहा है, वो लेण आई होगी, करवाण आई होगी, चली जाएगी सांझ तक। मन्नै आण तै दिक्कत कोनी, मन्नै सुणाण तै दिक्कत है। हर माणस नू देखे इस घर में, इसनै कब सुणावां, बाट ए देखे जावे है के? देख स्याणा, साफ सुथरी बात या है, जै नू सुणावेंगे अर नू ही जलील करेंगे, तो इस घर में मेरे तै ना रह्या जावे, बेशक न्यारा हो जाओ। बस, बस, शांत हो जा। तेरे रेडिएटर में पाणी घालणा की कसर रह रही है, घल जाएगा, डट जा। क्यूकर हो जाऊं शांत? उफाण मारण लाग रही है मेरे, यार, इसा के हो गया? मैं समझा दूंगा, बस राजी, कह दूंगा, माँ ने भी हर बार नू ही कह दो हो। तो और के करूं, फांसी लटकाए दूं इनने, घाल के जोड़ा अर खींच दूं शहंशाह की ढाल। नू चाहवै है तू? नू कोन्या चाहंदी, इनने पूछो कि ये मेरे तै के चाहवे हैं। ये तेरे पै कुछ नहीं चाहते। देख माँ का नेम, मन्ने भी कहे जावे है, इन्हें चाहिए सिर्फ तनख्वाह, और किमे नी। काम याद आ जा है, टेम पै वा दे दो, ये चुप रहेंगे। अरे ये गवार माणस हैं, किते गाम तै बाहर लिकड़े तो इन्हें क्यां का बेरा पाटै। गोबर, चोथ, भैंस, मूत, दूध, इसमें रहे सारी। अर इसी या बुआ होगी, दोनों का अरे आण ना आण प्यारा हुआ है। अर बुआ का तो आण दो आण, अर सब किमे न्यू है, पुराणे ख्यालां की है बुड्ढी, कह दिया करे। तेरे सारे प्रवचन सुण लिए मन्नै, इब मन्नै नू बता, समाधान करेगा कि ना? समाधान कर दे। हाँ, तो बस यो ही चाहिए मन्नै। सांझ तै पहले तन्नै देखते देख क्यूकर उकड़ू हो लिया मैं। इब किमे चाय पाणी ले दे यार। यार, मैं भी तो इब आई हूँ, मैं लेके आऊँ के? 6:30 हो गए, जाऊंगा इतने 7:30 हो जाएंगे, बिरान माटी हो जाए, पहले बैग नै मारेंगे बगा कर, उसके पाछे मन्नै। इसी सरकारी नौकरी कोनी करता। मैं ले आऊँ बना के, नहा लो तावली सी। देख, कितने मकोड़े हो रहे। आड़े थोड़ी हल्दी नहीं गेर सकते? बाबू। न्यून तो न्यून हांडे जाएंगे। हाँ भाई। के करण लाग रहे हो? भाई, मैं तो अपणे कर्मां ने रोऊं हूँ भाई, जो काम तमने करणा चाहिए, मैं वो काम करण लाग रहा हूँ। तो एक काम होगा बाबू, चाहे तो घर का काम करवा लो, चाहे नौकरी करवा लो। अरे नौकरी करो हो तो तमने यो घर अर हम मोल ले लिए के? इस घर के भी इतने काम पड़े हैं भाई, एक आधे का तम भी हाथ ला सको सो, मैं भी करण लाग रहा हूँ इस उम्र में। काम का हाथ का तो बेरा नहीं बाबू, पर म्हारी जिंदगी में हाथ जरूर ला राखे हैं। के हो रहा है ढूंढ में, किमे घर का भी ख्याल है के? सारी हाण अपणे में मस्त रहो हो। माँ के कहो है, ऊपर तै बुआ और के कही है बुआ ने उसती? भाई, तेरी बुआ उम्र में मेरे ते भी बड्डी सै, किमे कही होगी, कोई लखण सिर की बात कही होगी। इब थारे ते हम शीशा दिखावां, थारी शक्ल दिखाण खातर, अपणा थोबड़ा देख के तम चढ़ जाओ, उसमें म्हारी गलती सै, म्हारा कसूर सै इसमें? तो बाबू, कसूर की कौण कह है, पर कम तै कम यो रोला तो शांत करो। मेरा नाम तो तड़के लिकड़ा हाँ, दिन में भड़क उड़ै ऑफिस आळा की उसके, रात ने भड़क मेरे ऑफिस आळा की मेरे, दिन में रात में घर आंदे आड़ै भड़क। अरे के करां, के ना करां, समझ में नहीं आ रही। अरे भाई, तो नौकरी करो हो, कमाओ तो अपनी खातर कमाओ सो, किसके ऊपर कैसा ना करो हो। ऊपर नै मुंह करके तम चालण लाग रे भाई, घमंड करया करै इसनै, अपनी मान मर्यादा का भी ख्याल करया करो माड़ा। क्या था बाबू, म्हारा एकला काम चाल रहा है के? घर का सारा खर्चा चालण लाग रहा, जो किमे कहो टेम तै पहले चीज आण लाग रही। एक बार मुंह तै काढो भाई, 50,000 रुपये दे, कित तै ल्यावां, के करां, हमने तो ना कही कदे। अरे बेटा ठीक सै, अरे गाभरू हो रहे हो तम, कमावण जोगे हो रहे हो, जवान हो रहे सो, थारे ऊपर माँ बाप नै हमने कोई खर्चा ही कोन्या करया, हम न्यू गिणवाण अर फैलाण लाग जावां। अरे तो भाई म्हारा तो के बेरा के लिकड़या होगा थारे मां। साहब जिंदगी के ये ढूंढ रहे हैं, थारी तो बातें खत्म कोनी होवे। बेटा, माँ नै तो आज ती सुनी नहीं, म्हारी बालकां की आप सुनकर राजी नहीं, हम के करां, न्यू बता दो। अरे भाई, हमने थारे किसे भी चीज तै उलाहना नहीं सै, शिकायत मन्ने सिर्फ या सै, अर तेरी बुआ नै भी या बात कही होगी, लत्ता कपड़ा एक तो या बहू ठीक ठाक ओढ़ पहर ले ना, अर तो उसमें हमने इसतै कोई दिक्कत कोन्या। बाहर लिकड़े है, गाम में, गाल में, गवांड में, लोगां नै दिखे भी है। भाई, तेरी बीरबानी पाछे कह है ही ना, पहले मेरे खानदान की बहू कह है। न्यू तो बता दे। अरे दिक्कत ये लत्ते में यार, छोरा सै, अक छोरी सै इस घर की यार। ऑफिस में बाबू ये ड्रेस पहर के जाणी पड़े है। एक हाथ लांबा घूंघट करके कौन जागा, किते लग गई ठोकर, मुंह लागेगा, भड़ाका उठेगा, पुराणे टेम देवे। भाई, इसी बात नहीं सै, काम धंधा दुनिया और भी करे सै, हम भी देखां सां। अरे सूट सलवारां में, साड़ियां में भी लोग आई जावें सै, बटुए पर्स टांग टांग के अपणा नौकरियां पे। माहौल में रह जाओगे, आड़े गांव में रह जाओगे, बाहर लिकड़ के देखो, दुनिया बहुत आगे जा ली। हम बाहर कोना लिकड़े हां भाई, धोले हो गए मेरी डाढ़ी मांस ती, मन्ने बाहर की दुनिया कोना देखी है। तन्ने बाहर की दुनिया देखी सै के? या हाथां नै बंधाए हांडे जा, ये के सै भाई? अब भाई, हमने तो कदे कोना करवाए, तन्ने 20-20 हजार रुपया के बोले, अरे टट्टू, ये टट्टू खुदवा दिए तन्ने। राड़ कटवा दो म्हारे हाथां नै, राड़ टांग दो गेट के ऊपर। अरे ये रुपये तम कमाओ तो इसका मतलब न्यू नाश करण नै कमाओ के? बाबू शौक होया करे किसे के, कर लेण दो पूरे। तमने तो किमे करया नहीं। अरे देख, मैं हाथ जोड़ के कहूँ तन्ने, कुछ नहीं, रिक्वेस्ट है मेरी, मेरी बुआ नै समझा दिए, उस तै किमे ना कहेगी। भाई बात सुन ले, बुआ नै तो मैं समझा दूंगा, फिलहाल तू मेरी बात समझ ले, हाथ जोड़न की कती जरूरत नहीं सै। एक फरमान करूँ हूँ, अर भाई यो जारी हो जाणा चाहिए। या बहू जै बीरबानी या तेरी काम पे जाया चाहवै है ना, तो सुथरे लत्ते पहर के जावेगी तो ठीक सै, अर नहीं तो भाई बेशक इसकी नौकरी छुटवा दे, नहीं तो फिर मैं कोई फैसला ले लूंगा पाछे, तू न्यू कहेगा बाबू या नौकरी क्या की छुटवा? हाँ, नौकरी करनी है इसने, अर तो ढंग के लत्ते पहरे, ज्यूकर बेटी बहू घर की खानदान की पहरया करे। अर जै ये लतड़े पहरने हैं, अर अपणे घरां रह के अपणा काम करेगी भाई, कती नहीं जाएगी नौकरी पे। पहले कह दी। न्यू ना काम चलै बाबू। छुटवा दे फिर इसकी नौकरी। काल म्हारे भी बालक होंगे, हम के खावांगे? महंगाई का टेम है। तो फिर इतनी आगे की दिखे है, तो उसने एक बात समझा दे। तो कोई बात ना, कह दूंगा, कह दूंगा, उन लत्ते ही कह दूंगा, बस इन्हें तो एलर्जी है ना। हाँ, बस। मैं भी कह दूंगा, पर मेरी बुआ नै समझा दिए, बताऊंगा। हाँ, मैं कह दूंगा। पहले वार हुआ थी, आड़ै लेक्चर झाड़न लाग जा सारे। एक बात कह, एक बात सुणन में, देख इसने कितना हांगा लाग्या सै इसका, इसने अर इसकी बीरबानी नै कोई कुछ मत कहो। म्हारे ऊपर तो हांड जाए सदा जूतिया, इन्हें न्यू दिखण लाग रहा, काम का लाग रहा बाबू, न्यू नहीं मेरे हाथ का काम खोस ले बेशरम किते का। एक बात बताओ मन्ने, इस महीना का खर्चा 25,000 रुपये क्यूकर आया? घणे रुपये बाफर मिले हैं तो न्यू उड़ाओगी थम? के बात होगी? 25,000 नै न्यू बता, कोड कौन बास है? रसोई का सामान मंगाया है, घर का ही सामान आया सारा। अच्छा, 25-25 हजार रुपये रसोई में लाग जा है? तो और भी। हमने तो किसे का ना सुनी। नहाओ धो सो, साबुन सरफ सब एक ही माओ सै। फिर आवे है तो? हाँ, तो मन्ने के मेरा सामान मंगवा लिया? मन्ने ना सरावे, घर गृहस्थी में मैं भी रहूं हूँ। कदे न्यू ए सोचती हो, ड्यूटी ड्यूटी पर रवे है। एक बात बताओ। हाँ। मेरे से बात कर ले। वो सामान इस घर में ही आवे है, पर्ची दे द्यां तने, रसीद काट दूं। ना मिली इब कतो वे रसीद भी, ना आई गेड़े मिल्या करे। रोल है थारे में सारे में किमे न किमे। रसीद मिल जाएंगी, लेफ्टिनेंट कोना लाग री, कमावे है ना, सिर्फ कमाई पर ध्यान दे, खर्चा करण नै हम बैठे हां, और जायज करांगे, नाजायज कोना करां किमे भी। अर तमने तो भाई इसी समय रोल लागे सै, या के रुपया थाली में धर के न खा है, आंधी इस तै लागे सुनाणे, और भी तो खर्चा करे इस घर में। हाँ तो भाई, इसती एकली ती कहण की कौन सी बात आगी इसमें? कित खर्चा हुआ है, के हुआ है, कहण में फांसी आगी, लिख लो उसने सुसरे का ने। बिना अगर फिर न्यू कहोगे लाख रुपये लागे तो कित लागे, तम उड़ाओ। भाई, थारा रुपया तम थारे ऊपर बरतो सो, 25,000 रुपया का लड्डा तेल पी जा सै, कही थी माँ एटलस लिया, पैडल मारे सेहत भी ठीक रहे। या मोटरसाइकिल सै, अरे 40-50 हजार रुपया की कोई सेकंड हैंड ले ले है, इसे देखिए का आगे के बेरा ना पाछे बेरा ना, मुर्गा की तरियां पाछा उठ रहा सै, इसका चाट पचट देगा, इसने लेकर 2 लाख का खर्चा कर दिया। यह तो सोच सै बाबू, अटके पड़े उड़ै पुराने ख्यालात में। नए में तम जीण ना दो, पुराणे में हम अटकां कोन्या। तेरा करके छोड़ोगे, बात सुने। ये तो जोड़े हाथ देख, मैं तो आगे देख रुपया खर्चा ही छोड़, मैं करूँ ना, भूखी रह लूँ। और करना भी कोन्या, तू न्यू कर, अपना झोला पैक कर और जा अपणा घरां। क्यों, या कड़े जागी? अपणा घरां जाएगी। तो इसमें घर ना जाण आली कौन सी बात आगी? क्यों, अगली की माँ ने बुलाई है तो होया होगी, के बात होगी? यो ए सब तै बढ़िया तरीका है। फिर सब तो समझ में आ जाएगा, कौन घर का काम करेगा और कितनी बचत आवै सै। और सुन, सब की समझ में आ जाएगा। घर का काम करके ड्यूटी पर जाएगी ना, दोनों भूखे लिकड़ोगे। मेरे पर तो काम की आस लाइयो मन्या। चार आदमी है घर में, उनके टूक भी नहीं पो सकते। भाई, टूक टूक ना पोंती, थारा गाथण रे, थारे कासण रे, तड़के चाह पाणी रे, तड़के 4 बजे उठ के लाग है वा, और रात ने उसने 11 बज जा हैं। तम तो तड़के उठते कह दो हो, मेरे लत्ते का प्रेस कोन्या, मेरी जुराब ना धो री, मेरा न्यू ना हो रहा। जब करोगे ना, आप बेरा पट जाएगा, अक कुण काम करे है और कुण ना करता। रुपये तो सब कमा ले, घर का काम करके देखो, बेरा पट्टै, पसीना आवे देही में तै चरड़ चरड़। चौगरदे के मेरी मर सै माँ, तन्ने तो ले लिया फैसला, अक हाँ चली जा घर ने, यो गाथण भी मन्ने धोणा पड़ेगा, अरे टूक भी मन्ने छेदणे पड़ेंगे। क्या छेदणे पड़ेंगे? अपना काम ये कर ल्यो, तेरी रोटी मैं सेक दूंगी। बता। तन्ने लग ये कर लेंगे। इसका मतलब तो यो हो गया, अपनी रोटी भारी हो रही है दोनों आदमियां की। तो ना करोगे तो भारी होए रही है बेबे। तो हम क्यों दुश्मन दिखण लाग रहे हैं? वहाँ काम भी करां सारा, मैं तो इसने भी करण लाग रहा हूँ। के तेरा भाई खेतड़ा में चाल्या कर मेरी गेला, 20,000 रुपये तो दवाई दूंगा तने मैं। भाई, इतने देश में नौकरी करेंगे ना, आजकल के नौजवान है, वो देश में नौकर पैदा होंगे, इस धरती ने कौन संभालेगा, इस जमीन ने जमींदारी ने कौन संभालेगा? तो बेवकूफ है। बाबू इसे टाटा बैठ लाए औलाद को ना, अक बने बनाए अंपायर खड़े हैं, हमारे ऑफिस घणे। ओ भाई, जितना चल रहा है ना, सुथरा काम चल रहा है। ठेके में गेहूं आ जा हैं, थैलियां में चूना होगा ना, तब ना जब बेरा पट्टेगा। अलबत्ता है ना, ये दो पैसे जो कमाण लाग जाए ना, फिर वा है ना, फिर पैकिंग आली थैली नहीं आया करे, हाँ। चून आली, उनमें राजी रहे हैं। वो बात कोनी करनी पड़ा ना, पीसणा ना करना। हाँ। ए बुआ रुक जा, गेला क्यों लय में लय मिलाण लाग रे? ठीक मिलावा है, बड्डी लुगाई है, सब किमे देख रहे क्या? अरे चक्की गेला चून काढ्या करती। तो बस, के दिक्कत होगी? पानी खींच खींच के भरे ओड़ा सामने। क्यों टूक मिलावे है ये, जब अपनी सुनता ही कोनी तो? थारी राम कहानी खत्म ना हो, मैं चला ड्यूटी पे। हाँ, बनना चाहिए ना, जा, ले जा, मरोड़ दे इसके कान ने। या 2 लाख की पोंची बांध तो दी, इसके ऊपर लगे रहे उड़ारी बन के करूं ना, आप सांस लेवे और ना इसने लेवण देता। मेरी बात सुन ले, तू तो पंडा छुटा के जावे है, पर काम मैं भी नहीं करती इस घर का। इस घर का के तू अपना अपना कर लेगी, ओए बात है बात सै। देख लिया फिर, घर कोन्या, चिड़िया घर है यो, और तू मन्ना मन्ना कही जावे, ये बोली होती, न्यू खून खा है मेरा। धन तो घणा तन्ने ही भावै था ना, घर पर तो बैठेगी, मंडासा मार के नहीं भी ना दाम और बैठा ले, हर क्यों ना करे काम। बहू आगे तो बोली कोन्या मैं, तेरा क्या हड्ड पाट रहा है? अच्छा बहू रुपये ले आवेगी। या बात तन्ने प्यार प्रेम में कोन्या कही, ताना मारया है यो भी, तन्ने खूब अच्छी तरिया बेरा है। अक मेरे तै किसा चाल्या जा अर किसा ना चाल्या जानता, ये डांगरां का है ना, बहुत मुश्किल तै करूँ मैं, और यो भी क्यूकर करूँ हूँ, अक इन बालकां ना थोड़ा दूध बण्या रहेगा ना, जब डोलू में घलवावेंगे ना, जब बेरा पट्टेगा। आ तो गई समझ में, चोखा भला हो तेरा भगवान। आंधी ए समझ आई थी। अरे इतने दब के मत ना जियो, बहू ए तो सैं, सांप थोड़ी सैं जो डस जाएंगे। पर ना, मेरे बहू, अरे लत्ते कपड़ा खातर टोकूं तो न्यू कहने की जरूरत कोई ना, पर म्हारे तो बहू न्यू ए पहरेगी। गया वो जमाना। डट जाए तो माँ। तू भी यो दामन काढ दे, हाँ। पजामे कुर्ते सिमा दे भाई इसके भी। तो वो जमाना जा लिया तेरा मेरा। इब आली कोन्या सुनती, देख ले क्यूकर तड़ातड़ जवाब देगी। जै तन्ने उसाणी भी आया हो तो। तू भी तो इस घर में रह है। ये गधे की ढाल मेरे कानी होठ बधाण लाग रही है, बहू कानी बधावै ना तो या दबकी रह रे। मरती मरती सुनाई जाएंगे। करो, ल्यो, एक एक लाठी ले ल्यो, माथे लाल कर बगाओ, डट जाया करो ना, वा ना डटती, तू डट जाया कर। बड्डी स्याणी सै बुआ तू, तन्ने रोला सुलझाणा चाहिए, तू खामखा आप लाग रही। अरे सुलझ जाऊं मैं थी। मन्ने कोनी बेरा, सुलझा रख्या है। ले बाबू, कसी कड़ धरी थे तुम? चल जा ना, काला मुंह वाला, सारे एक से हो रे सो। एक में भी बुद्धि कोन्या, हो ही जाओ दुखी। आग लाग। शालू, ठीक सै? राम राम बाबू। राम राम। गर्मी मर गई और डबकी में साधन भी ना मिला। फिर तन्ने फोन क्यों ना करया? अरे न्यू अचानक की झाल बेटा? बाबू, तावळ तावळ में घरां ए भूल आई फोन, तो मैं लेके ना आई गेल। ये तो बेटी नंबर तो याद होगा तेरे, फोन कर दे लिया और भाई जाके ना। अच्छा बेटी, में कोई था ही नहीं, तो के पेडा पे फोन मिलवा दूं? किसी बात करे बाबू, मेरी माँ। क्या हो गया? न्यू क्यूकर? राजी खुशी है ना? कि मैं राजी खुशी कोनी भाई, जीना हराम हो गया उस घर में तो मेरा बाबू। और इन्हें सांस तो लेण दो, सारा ताई गए लोग बैठा लो। क्या तय? के बात होगी? बात क्या होती बाबू, सारा तो घर का मैं काम करूं, कै साल हो गए मेरे ब्याह ने, और वा छोटण दी 2 साल तो आई न होए हैं, घर का सारा काम मेरे पे करवावा, अपना मेरे पे करवावा रही बे, इब तो एक एक रुपये का हिसाब लेण लागी। मेरी सासू ने बोली, "तू अपने घर आए जा।" के बोलण लाग रही बेबे? तू घर तै काढ दे उन्नै। देख लिया के माँ, कह्या करदा मैं तन्नै, पर तन्नै मेरी कदे नहीं मानी। कहूँ था, इस छोरी ने अपने पैरां पे खड़ी हो जाण दे, कमाण दे, पर ना, तन्ने तो कोई मतलब ही नहीं रखा, घर का काम सिखाया, घर तै काढ दिया आज। ओ उल्टी बुद्धि के, घर तै काढी कोन्या, भेजी सूं। मन्ने बेरा है बेबे, किसी भेजी, किसी नहीं। एक बार बात तो सुण ल्यो इनकी। के सुणूं बात? के बोलण लाग रही, बोलण ही कोनी दे कोई ना। अरे बोलण जोगी तो रही ए कोनी, मेरी माँ ने कोनी छोड़ी बोलण जोगी। जिब्बे तो इसकी दुराणी बोले है, ना तो या सूनी ढाळ, उड़ै जा नौकरी करे तो वा बोल जा के, है बराबर नहीं कुहावै रे। सांस ले लेगा। बाबू, पाणी पात पी लेण दे छोरी ने। पाणी तो प्या दिया तन्ने माँ। अर देख ले, सुण ले, नौकरी करेगी वो, उसकी इज्जत होया करे जिस तरह इसकी दुराणी की होण लाग रही है। अरे इस मेरी बेबे कोनी होई। देख ले बाबू, सारी बात घूम फिर के मेरे ऊपर ले आवैं। कोई ना, कोई ना, चुप हो जा रे। ए बेटा, के बात सै, साच साच बता। देख। मैं बात कोनी बाबू, भेजी हूँ अगले ने। अच्छा, न्यू बता। क्यां खातर भेजी है? हैं? मैं जाऊं अर लेण, बाबू जावै अर, के तेरा धणी आवै अर छोड़ने? वा देवराणी कलह कर रही थी, ज्यां तै भेजी हूँ। कलह सागी करेगी बेबे, कमाण लाग रही सै वा। अर तू कमांदी कोनी उस घर में। फिर कलह करे थी, वा क्यों ना भेजी? कोनी, कमाई ए कमाई लाग रही है तेरे तो। बाबू, मन्ने ना बेरा, आप आ जांगे लेण, अगले नै आणा होगा। ए बेटा, मैं कई दिन तै देखण लाग रहा हूँ, तेरे गैल तो बात बहुत घणी होण लाग रही। देख, इसी उसी कोई बात है ना, देख, मेरे तै बता दे। ओ बावळा। बाबू न्यू बता, यो के मेरा घर ना है, मैं आड़ै आ ना सकती? आ ना सकती, आ सकै बेटी, आ सकै है। ये तो पागल हो रही है। अच्छा, न्यू बता, तेरी सासू के बोली, कै दिन खातर घाली है तू? दिन दान की तो ना कही, न्यू बोली बेटी अपणा घर आ जा। बस। ठीक सै, राड़ तै बाड़ आच्छी। और कोई दिन रह जाइए, फिर ले जांगे अपणा। कौन सा मतलब होया, राड़ तै बाड़ आच्छी? बाबू, हैं? ठीक ही मत ना मानिए, तू फोन मत ना कर दिए, काम बिगाड़ देगा। करणा पड़ेगा, काम बिगाड़ने के काढी सै या, मेरी भाण तो सै भोली। अरे डट जा। वे सैं चात्तर असली। मन्ने सलाह की जरूरत ना सै, मन्ने जो करणा मैं। मन उल्टा जागो, पण इन्ने तो सुवारी। उड़ै तो मेरा देवर देवराणी का कटिया था, आड़ै इसका। यो भी बराबरी की नहीं व्यवहार करे। ए बेबे, यो तो लुगाइयां तै भी भूंडा हो रहा है टिंगर। चल तू भीतर है। ये छोरी का उजड़वाओगे ढंग तै, मैं सही कहूँ सूं, मेरी उस दिन ही मानी, आज तो मान ल्यो। बेटा, या इसकी सासू ने घाली सै, अगली खुद मुंह तै कहण लाग रही, तो तू क्यों छरदम तार रहा है? घाली सै तो इसका धणी आवै अर, इसका सुसरा आवै अर, हैं, कह या मन्ने बुलावै अर, और कोई तो ल्याणिया ले जाणिया होवै है कि या छोरी एकली आगी, हैं, हम मर गए के? ये दिमाग थोड़ा कम चला। पागल पैदा हो गया मेरा तो यो टिंगर। ए आ जाए ना, पाणी पूणी प्या दे वो छोरी ने। प्या दिया पाणी, कर दिया न्याल। बाबू तै भी दिमाग कोनी लगा रहा। छोरी घर तै काढी उनने, वा खुद आपके मुंह तै कहण लाग रही है, उनने भेजी सूं मैं, ना न्यू भेजी कि 10 दिन, 5 दिन, 2 दिन, महीने, 2 महीने। अरे जब मैं बावळा सूं के, कहण तो लाग रहा, फोन करके तसल्ली कर लूंगा सारी। अरे इसी कोई बात ना पाओ बेटा, म्हारी छोरी में कोई कमी थोड़ी सै, सारा काम करण लाग रही है आगे भाज भाज के। या तो कमी है, काम करे है, चाहे उस घर में नौकरी करे ना, तो इसी इज्जत हो मेरी भाण की जिसी इसकी दुराणी की हुई है। कै दिन में आई है ना, कलह मत ना तारे। कलह तो करवा दी। आराम। कलह मत करे। चल। इसा मेरा भवासा आ गया, पढ़िया लिखा था और फिर नौकरी नहीं कर रही। अरे सारे काम बढ़िया हो जाएंगे। ये बढ़िया ना हो इस घर में। 7 बज रहे हैं। के है यो? अरे, तन्ने मैं हमेशा ड्यूटी पर तै आके जगाया करती, तू आया मेरे तै जगा नहीं सका था। तो फिर क्या दिक्कत हो रही है? मन्ने तो पड़न दे तू कम तै कम। यार, 7 बज रहे हैं, लेट हो गया आज मैं। तो मन्ने कर दी लेट। दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। साबत रात तो उड़ै जागूं, इब आड़ै भी ना पड़न देंदे, 1 घंटा होया है। हाँ, तो फिर सुत्ता आया था, जागू आया था, नू बता ने। एक बार हाथ लगा देता, अक ले खड़ी हो ले, तेरा टाइम हो रहा है, चली जा। मैं नू बताण लग रहा हूँ, मेरा दिमाग खराब मत कर, ना तेरा मारूंगा दो लाड़ा, बैठ के जाग लगेगी। मेरी बात सुन ले, खाण बाजण की जरूरत ना है। काम करके आओ तो स्यान ना करे, काम मैं भी करूँ हूँ। तो करे तो तू करे के स्यान फिर मेरे ऊपर है? जब मैं तेरे काम करण लाग रही, जब तेरे के हो रहा है? मेरा दिमाग खराब मत करे, सो लेण दे मन्ने आराम तै। तेरा जो किमे होंदा हो तो ये छोड़ दे सारा, ड्यूटी डाटी जरूरी ना है फिर या। अच्छा, तेरे घर का खर्चा क्यूकर चालेगा फेर? छोड़ दे ड्यूटी डाटी। मेरे घर की फिक्र ना करे, ठीक है? जो किमे होगा पड़ा रहेगा साला, को किमे खाओगा तो खा लेगा, ना तो भूखा हांडेगा नंगा। हाँ तो फिर भूखे हांडो फिर। तो मेरा दिमाग खराब मत करे, तेरा जो किमे होंदा हो। चिल्ला मत ना, तू चिल्ला लाग रही है। मैं चिल्लाण लाग रही हूँ। दिमाग खराब करे, कर ले तेरे जो किमे बणदी हो। खड़ी हो ले, बहू के हाथ के पलोथणे सही खावेगा। कान में बह बह मत करे, दिमाग खराब करके धर दिया। न्यू करिए। आज दिन में गायां ने नवावै ना, तो नवाण तै पहले वा कलीलियां की दवाई मार लिए, वो सारी उतर जाएंगी। ले राखी। लाग रही है बेचारी आगे। ले तो राखी सै, तम मार लिया करो, उसने टाइम लागते हैं, दुखी हो रही है। हाँ बेटा। तुम रोटी पानी बना रखी हो, दे दे। भाई। रसोई में गया था भाई, के करेगा? मूसे कोलाबाती खाण लाग रहे हैं, साले कितने पड़े हैं। हम तो खा ली भाई। कद हो गए रसोई में? खा ली। ओ, तमने नहीं खाई है भाई? मैं कित के पलोतने खाऊं था बाबू, सूता उठ के आ देख्या रसोई में कुछ भी कोनी। अरे मूसे हो गए के अपनी रसोई में? मन्ने तो कल पिंजरा लाया था, इब ती तो एक भी ना बदली है। अरे भाई, तू न्यू कह रसोई में किमे कोन्या, अरे नून, मिर्च, मसाले, गंठे, टमाटर, हरी मिर्च, गैस सिलेंडर, चूल्हा, चून, सब्जी, सब किमे धरया बेटा, बनाओ और खाओ। ना, ना, बनाने की जरूरत कोन्या। इसकी बहू पैक करवा ल्याओगी, वा भी खा के ना जा रही बेचारी। हाँ, असल में पैसे कमाओ ना घणे, नौकरी कर। आप ले आओगे, ये चिंता ना कर तू। हाँ, ठीक है। मैं न्यू कहूं थी। हाँ। अगर उनके ना मार दिए, बेचारी गऊ की जाई है, धर्म होगा। हाँ, कर दूंगा कोई। मेरी भी सुन लो। हाँ, तो सुना दे। डाल दे, दो टूक रोटी खा लूंगा, भूख लग रही है। भाई साहब, ये दो जोड़े हाथ, पहले ही कह दी थी, काम बेसर ना रहियो। मेरे तो काम कोन्या हो, मैं डांगरां का करके आई हूँ, इब आके तेरी रोटी पोऊंगी। तो काम हो गया के? रोटी पोणा, पेट भरना किसा काम हो गया? करवा ना अपनी बहू धोरै, बखत ठाया कर उसने। तो बराड़ा हूँ, किसे पड़ोसियां ठा के ल्या रहे हो के मन्ने? जाम राख्या होगा मैं भी। बोल तो इससे डाल था, जणू तो हम तेरे के मना लागते। आ भाई, एक बात बता, दो दो रोटी पोण में के जाए? मेरे 5 मिनट का काम सै, या बढ़िया कह है ना करती, लाग के सो चार रोटी चेतन में तो 2 मिनट में तो सिज जाएंगी। साग तू चीर दे, छोंक वा दे, चून तू बे दे, रोटी वा बना दे। और देख, गाथण भी गेर के जा रही है। मन्ने लागे वा बताणा भूल गई तन्ने। हाँ। धो दिए लत्ते ना। और जरा सी बात सै बेटा, तू पो दे वा खा ले, वा पो दे तू खा ले, तू धो दे वा पहर ले, वा धो दे तू पहर ले। बस। हैं? के काम और के काम का करना? बता। माँ, क्यों बातां के गुलगुले तारण लाग रहे हो? न्यू करो, म्हारे हाथ पकड़ो और बाहर काढ दो ढूंढ में तै। रस्सी जलगी, बळ नहीं गया। हाँ। माँ, मन्ने कही के है इसी, जब ना ही ढूंढ में मेरा किमे है तो न्यू करो, खेत में एक झुपड़ी घाल दो, उड़ै पड़्या रहूंगा, एक टूटी खटोली दे दो मन्ने। हाँ, वो खेत तै याद आई भाई, एक काम कर, तगाजे तै जा, वो खेत में भाई पाणी भी देणा, आज पाणी का वार सै थारा। पाणी देणा है, पाणी तो गुल्लू देगा, मैं चाबी आला बांदर थोड़ी ना, इब न्यू कहो लत्ते धो दो, फिर न्यू कहो खेत में। बाबू हो के रहा तो टाइम तै उठो, बखत तै उठ के अपने अपने काम करो भाई। गुल्लू अपने आप पाणी देगा, तू के लाग्या उसका, अपने आप पाणी तू दे। मेरी बात सुन, जब काम करो ना तो बेटा हिसाब तै करो। इब देख गुल्लू तो काम करता नहीं खेत का, तू कहवै था ना, क्यों करो है, खेत में तो जा है, तो एक बार तू जा के ना अपने क्यारी में दे आ पाणी, क्या आट लाग गया है? अपना पाणी चला के बैठना है तो है। असल में कदे पाणी दिया हो ना, छोरा दुखी हो जाएगा। मैं बताऊं, देख के समाधान कर बेटा, तू दुखी भी ना होगा। एक काम कर, खेत में ना तू कोए सीरी राख ले, ले लेगा 15-20 हजार रुपये। अर बोड़िया ने कह दे, या कोए नौकरानी राख लेगी, 15-20 वा ले लेगी, अपना रोटी टुक्का कर देगी थारा। और 30-40 हजार रुपये उन दोनों ने दे दियो, अपना आराम तै थारा काम हो जाएगा। जी सालो कमाओ खाओ। 25,000 तो दुखे हैं, 40 तो दे सको हो। हाँ। 25,000 रुपये तो इनका दुख गए ना। हाँ। बस माँ। वो घर के खर्चे तो ही लग गए। रहण दे, रहण दे। हाँ, ला लिए तो बेटा। समझ गया। आज, आज कर लेंगे, तेरे समझदार बालक सै। बाबू, बात होनी चाहिए उस प्लाट की, जा हाथ तै लिकड़ गया तो ठीक नहीं रहेगी, सस्ता था वैसे। क्यों नुकसान में पां धरण लाग रहा सै? अरे गाल तै कितना नीचे सै वो। चलो। माँ। बेटी। भगवान भला करे, जिंदा। बाबू राम राम। राम राम बेटी। राम राम मौसी। और ठीक सै ना? हाँ, सारे राम राम। तो आज बैठ, बैठ, कुर्सी ले आऊं। राम राम तो ठीक सै जी। किमे घणे दिनां में याद नहीं आई तमने? एक बार भी फोन करके बूझी, कै दिन हो लिए? हमने तो कोन्या बूझी, बाकी चौधरी साहब आप फोन कर लेंदे, आपने पूरी बात का दाव बेरा तो पट जाए। अच्छा, फोन भी हम करां, बात का भी हम बेरा पाड़ां, छोरी म्हारी घाल दी घर नै, के बात है? अड़ी बारी हो रही के थारी किमे? नहीं। बिठा तो ले, बिठा तो ले। ना के बिठाओ इन्ने जी, म्हारी बाणे इन्ने घर तै काढ दी। नहीं, कौन कह है या बात काढ दी? वा कहण लाग रही, भेजी सूं। अब भेजी थी फिर। फोन ते ही कोनी करया थमने। बट ये भी मन्ने इसा लाग्या ना, मन्ने घणा अच्छा लाग्या करता। संदीप, तेरे किमे गलतफहमी हो रही सै, और वा गलतफहमी तेरी इब दूर होगी। अरे बेटा, जो बात तू सोच रहा है ना, उसी बात ना है। या हमने भेजी जरूर थी, पर कारण बूझ, न्यू ब्लेम ना लगावे। कारण तो साफ साफ मन्ने बेरा है चौधरण। दोनों दुरानी जुठानी की बणा ना करती, तन्ने जाती म्हारे आली भेज दी घर नै। हैं? नौकरी करया करती जिब, म्हारी कमावै कोन थी। एक बात सुन तो ले, एड़े बटेवां का मांजणा तो म्हारे अगले नहीं हो। या बात थोड़ी ना थी जो तम बताण लाग रहे हो। माँ, हमने भी बेरा है, बात तो या है कि हर गलती किते न किते मेरे पे ही हो रही है। मन्ने घणा घमंड था नौकरी का। के बात, नौकरी छूट गई के? ना, ना। बेबे, अक्कल लाग गई। हाँ भाभी, सारी गलती म्हारी है। हमने तो सिर्फ ड्यूटी ड्यूटी दिख्या करती, पर घर में काम के होवै है? जब तू घर तै आगी, जब बेरा पाट्या, ना तो कदे तेरी कदर करी और ना तेरी अहमियत जाणी। भाभी, घरां चाल। सुन ली चौधरी साहब, या बात थी, जै इसनै घर तै नी काढूं है ना, तो इनका अक्कल क्यूकर लागै है? अर या क्यों काम करै सारा, वा क्यों ना करै? पैसा कमावै हैं, जो नौकरी करै हैं, वो बहू बेटी काम कोन्या करती, सारा करके जा हैं, सारा आके करै हैं। ये के मैं घणा पैसा कोनी कमाते, ये नौकरी करै हैं, लेफ्टिनेंट कोनी लाग रे, अक इनका नौकर चाकर काम करेंगे। या क्यों नौकर बण कै रहवै है? इज्जत करेगा तो इज्जत करवावेगा। तो इसकी भलाई इस समय थी, अक या आड़ै आ जा अर इन दोनों नै न्यू बेरा पट जा, अक म्हारे पाछे तै घर में काम के के हो है, जब भेजी थी मन्नै। न्यू बिना ये सुधार कोनी हो री इस घर में, कति नाश करके धर दे रे। अर या तो एक नौकरानी बन के रह जांदी। इब न्यू करो, साइड दे इसी नै एक एक कप प्या दियो हमनै चाह, अर फिर तमनै हम चाल के दिखावांगे। मैं बना दूंगी, बैठ जाओ जी, बैठ जाओ। चौधरी साहब, मैं तो चाह पीऊँ कोन्या, बाकी आपनै जाण सै, थोड़ी खांसी सी हो रही है मेरै, थोड़ी सी दवाई। फिर तो रात नै रुकणा पड़ेगा। हाँ, तो कोई बात ना, डट जा, तो आ जा। बाबू, कितने हो, नीचे डगा दे। कोई बात ना, हम ढब्बी सां। आपां बैठक में बैठांगे। हाँ, थारी महफिल बैठक में। ठीक, बेबे, आपां नै कित चालणा है? इधर चाले।